अरे यार, तन्नै फिर बीड़ी बाल ली। ले कर ली बंद। आ बैठ। यार, के बिंदास लाइफ थी गांव की। साला किसी को पीट लेते थे और किसी को भी धो लेते थे। और मैं बहुत दिन हो लिए, कोई हाथ नहीं लग रहा, हाथ में भी खुजली सी हो रही है। तू एक काम करे कर, हाँ। तू अपने हाथ ना साबुन से धोए कर और रोटी बनाने की भी सोच ले। हाँ भाई, हमें तो सोचना पड़ेगा खाना बनाने के बारे में। तन्ने तो कर लिया ना अपना खाना बनाने वाली का जुगाड़? अरे वो दोस्त है मेरी। दोस्त हो या घरवाली, है तो लड़की, म्हारे नसीब में तो होगी ना। काम ठीक ठाक रख, थोड़ी ठावस रख, सब ठीक हो जाएगा। ठीक है बाबा आसाराम जी, नहीं नहीं सॉरी, मोहनदास जी। एक काम कर, उसे फोन तो कर ले, कभी इंतजार कर रही हो। हाँ, कह तो सही रहा, हाँ। फोन कर लूं, कदी नाराज हो जा। हाँ। और फिर बाद में लड़े। ले मुझे दे फोन, मैं करूं। है तुझे क्यों दे दूं, मैं करूंगा। कर ले फिर। कर लूं, कदी बाद में लड़े। कर ले, कर ले। कर ले, मैं करूं फोन, मुझे दे। अरे नहीं, मैं करूंगा। क्या हुआ? अरे ठाए ना यार। कर्जा ले रखा हुआ, कर्जे वाले का फोन समझ के फोन न ठा रही होगी। ओ पहलवान, दिमाग पे ज्यादा जोर मत दे कर तू, कदी यू फट जा। भाई, मेरे तो सारे काम जोर से ही हों। हाँ, मुझे पता ना, कितने जोर लगावे है तू। खूब आवाज आवे है मुझे सुबह सुबह जब तू जोर लगावे है बाथरूम में ते। राधा कहिए, देख देख, कर्जे वाली बता रहा था, कर्जे चढ़ रहा उसके ऊपर। कर, बात कर। हाँ जी, कौन? आपका फोन आया था। जी, मैं बोल रहा हूँ। मैं कौन? जी, मोहन। बोलो, क्या काम है? अजी, काम तो कुछ नहीं है, बस ऐसे ही फोन कर लिया था। अच्छा, फिर रख दूं फोन? रख दे, इसका तो बोल ना लिकड़ने का। फोन पे तो आप ऐसे बात कर रहे हो जैसे जानते ही नहीं हो। जानती तो हूँ। तो किसी काम से ही फोन कर सकता हूँ मैं आपको? मजाक कर रही थी। अरे वाह, इतना अच्छा मजाक कर लेते हो आप। सॉरी। सिट्टी, तू एक काम कर, तू रोटी बनाने चल, मैं भी आ रहा हूँ। ओ भाई, अगर सेटिंग ऐसी हो ना, तो भैया मैं तो ऐसे ही ठीक हूँ, माँ का जूता। खाना खाया आपने? अभी नहीं, अभी तो सभी को खिला के आई हूँ। पहले खा लो आप। थोड़ी देर में खाऊंगी बस। मतलब बात करने का मन है आपका? मतलब तुम्हारा मन नहीं है? ऐसी बात नहीं है। अच्छा सुनो, कल मिलते हैं। हाँ, शाम को पार्क में मिलते हैं। मैं मॉर्निंग में भी पार्क में आता हूँ, मुझे अच्छा लगता है सुबह सुबह घूमना। आती तो मैं भी हूँ, पर रोज नहीं। तो अब आप रोज आया करना। अच्छा जी। हाँ, और क्या। चलो, अब मैं खाना खा लूँ और सभी को दवाई दे दूँ, ठीक है? ठीक है। Okay, good bye. Good bye. अरे तन्ने फेर लगा ली भाई बीड़ी? अरे तेरी तो अब यार सेटिंग होगी, अब तो पी लेन दे एक बीड़ी। पर एक बात बता, इतनी जल्दी फ्री कैसे हो गया? अरे यार, आश्रम में जो वृद्ध आदमी है ना, उन्हें दवाई देने लग रही है। अच्छा। संभल के भैया, संभल के। आराम से। आराम से, आराम से। मैं चादर लेके आ रहा हूँ, हैं? बुड्ढे को दवाई अब टाइम पे देनी पड़ेगी। डॉक्टर बता रहा है, अब कुछ भी हो सकता है। हम तो यही तो चाहते हैं। तू चाहवे कि अपने हाथ से मार दूं उसे? हम क्यों मारें, बुड्ढा खुद ही मर जाएगा। वैसे ही टाइम खराब है उसका। चल परे को। अब तुम क्यों टेंशन में बैठे हो? बस ये सोच रहा हूँ यार, कैसे होगी, समझ में नहीं आ रही। कद मरेगा यो? मैं तो चाहती हूँ जल्दी ही मर जावे, पीछा छूटे। चाहने से कुछ होने का तो ना। होगा। तम ही बोल रहे हो दवाई टाइम पे देना। अरे, दवाई टाइम से देने से कुछ ना होने का, कुछ और ही करना पड़ेगा। भाई साहब, डॉक्टर ने 4000 रुपए लिए और जितेंद्र भाई ने अपनी जेब से दिए। मैं दे दूंगा उसके पैसे, सुबह पैसे दे दूंगा मैं उसके, दे दूंगा मैं पैसे। आराम से, आराम से, आराम से। मैं चलूंगा आपके साथ गाड़ी लेके, कल गाड़ी लेके मैं चलूंगा आपके साथ, ठीक है? दे दूंगा जितेंद्र के पैसे, सारे पैसे दे दूंगा मैं उसके। ठीक है, ठीक है भाई साहब, मैं भिजवा दूंगा। ठीक, ठीक। आप सो जाओ, सो जाओ। मैं पैसे दे दूंगा, मैं दे दूंगा पैसे, सारे पैसे दे दूंगा। ठीक, ठीक है। पूरा दिन खराब कर दिया बुड्ढे ने। ये पता नहीं शाम को मेरा पीने का टाइम हो जाता है, बीमारी हो जाती है शाम को, बीमारी। हद है यार। हाँ, दारू तो अभी है। मेरी जानेमन, चिंता मत कर, तू तो आज रात की महबूबा है, कल तो तेरी नई सौतन आ जाएगी। आहा हा हा हा। कहाँ थे तुम? तुम्हें पता मैं कब से वेट कर रहा हूँ? क्यों वेट कर रहे थे? बोलो ना, क्या हुआ? मुझे ना पता। बताओ ना, क्यों वेट कर रहे थे? तुमने बोला था ना कि सुबह आऊंगी, बस इसलिए वेट कर रहा था। अच्छा, अगर मैं ना आती तो? ना आती तो थोड़ी देर परेशान होता और फिर चला जाता। अच्छा, परेशान क्यों हो जाते? इतने सवाल, इतने सवाल करेगी ना तो मेरा तो दिमाग ही चल जाएगा। शाम आपने मुझे खाने के लिए पूछा, मुझे बहुत अच्छा लगा। कोई नहीं होता मुझे खाने के लिए पूछने वाला कि तूने खाना खाया या नहीं खाया। पहली बार किसी ने मुझे खाने के लिए पूछा है। मेरा मन है सब कुछ जान लेने का कि क्या है तुम्हारे मन में मेरे लिए। मेरा तो मन है दोस्त को जीवन साथी बनाने का, पर पर क्या? इसमें आपके हाँ की भी तो जरूरत है। देखो मोहन, आप बहुत अच्छे लड़के हो और आप लगते भी बहुत अच्छे परिवार से हो। आपके पिताजी ने आपको यहाँ पढ़ाई करने के लिए भेजा है। उनको बहुत सारी उम्मीदें होंगी आपसे, आपकी पढ़ाई को लेकर, आपकी शादी को लेकर। तो? मेरा ना तो कोई परिवार है और ना धर्म जाति का पता। शायद ये मुमकिन ना हो सके। मैं और मेरे पिताजी घर में अकेले हैं। मेरे पिताजी काफी समय से बीमार हैं। उनकी देखभाल करना, सारा काम करना, वो सब मुझे बहुत अच्छा लगता था। लेकिन जब पिताजी ने मुझे यहाँ पढ़ने के लिए भेज दिया, तो उनकी खुशी को मैंने अपनी खुशी समझा। मेरे पिताजी मेरी हर खुशी को अपनी खुशी मानते हैं। मुझे नहीं लगता कि वो मना करेंगे। और रही बात धर्म की, तुम एक अच्छे इंसान हो, तो इससे ज्यादा मुझे और क्या चाहिए? फिर भी मोहन, इतना आसान नहीं है। तो इसका मतलब तो इस चीज को आप ही नहीं चाहते? देखो, अपनी शादी और लाइफ को लेकर मैंने ऐसा कुछ नहीं सोचा है और ना ही मेरे ऐसे सपने हैं। लेकिन जब से आपसे मिली हूँ, मन में एक अजीब सी हलचल है और खुशी भी है। चलो आओ, चलते चलते बात करते हैं। वैसे शादी वादी के बारे में तो सोचा मैंने भी नहीं है, लेकिन जैसे तुम दूसरों के लिए जीते हो, मैं चाहता हूँ कि मैं तुम्हारे लिए जीऊँ। जीवन की हर एक खुशियाँ तुम्हारे सामने लाकर रख दूँ जिसकी तुम हकदार हो, और हर सुख दुख में आपका साथ देना चाहता हूँ। ऐसे क्या देख रही हो? मोहन, मैं बहुत छोटी छोटी चीजों में खुशियां ढूंढती हूँ, और जो सपना तुम मुझे दिखा रहे हो, अगर वो पूरा ना हुआ तो शायद मैं बच नहीं पाऊंगी, क्योंकि मुझे आदत नहीं है इतनी खुशियों की। राधा, मैं ऐसा कभी नहीं होने दूंगा। अबे यार, कहाँ गई? इसकी चाबी दिए तिजोरी की, अपनी अपनी चलावै। क्यों रुक के तार रहा है? क्या हो गया? इसकी चाबी कहाँ है? सुन, ऐसा बिल्कुल ना होने देने के हम। अब हमें कोई नहीं रोक सकता। जो हम चाहेंगे, इस घर में वही होगा। ज्यादा जल्दी करना ठीक ना। अरे, है तो सब अपना ही। जल्दी से जल्दी सारा माल लूटो और निकलो यहाँ से। बुड्ढे ने कौन सा अपनी जेब में भर रखा है, तिजोरी में भर रखा? अबे समेटना पड़ेगा, ऐसे सिमट रहा है क्या सब कुछ? पहले तो इस ट्रैक्टर की सोल बिठाओ, इसे बेच के सारा पैसा हजम कर जाते हैं। हाँ यार, यू सही कह रहा। और मोहन आएगा, उससे क्या कहेंगे? अरे, तू उस दूध पीते बालक से डर रहा है क्या? बात वो ना है यार। भाभी सही कहवै, तू बैल का बैल रहेगा, तेरे में दिमाग ना कतई बिल्कुल भी। चल पागल। यार, इसका क्या करूं? ना बुड्ढे की समझ में आ रही, ना इसकी समझ में आ रही, ना उस लुगाई की समझ में आ रही। चाबी और नाले के। आज इसी देखूंगा। अरे ज्यादा बड़ा कंप्यूटर बाज ना बना ले, खा ले जलेबी। अरे भाई वाह सेठी, तेरे में भी दिमाग की कमी नहीं। मुझे भूख लग रही थी और तू जलेबी ले आया। अरे मेरे में है के दिमाग और बेहिसाब ताकत, पर दुख इस बात का है, किसी काम नहीं आ रही, सब बेकार है। जब से दिल्ली आया हूँ, इस कोरोना ने मार दिए, और मैं कुछ करना चाहूँ, तू करने नहीं देता। अरे मन्ने तुझे कौन सा खुट्टे ते बांध राख्या? तू मेरी माई ते कहीं धक्के खाता फिर। वाह बेटे, लड़की मिल गई तो मैं कहीं भी धक्के खाऊं, माँ का जूता। अरे भाई, इसमें लड़की कहाँ तै आ गई? तू ही तो कह रहा कि मैं कुछ नहीं करने देता। अरे भाई, उससे बात करके मेरी भी सेटिंग करवा दे ना। अरे वो मेरी सेटिंग ना, दोस्त है यार। अरे किसी ऐसे आदमी को भी जाने है के तू, जो भभूत दे और सेटिंग हो जा? मुझे ना पता, मैं ना जानता। मेरे धोरै एक जुगाड़, मैं फोन पे मंगा दूंगा दवाई। फोन ते आता ही, तू चुप मार यार, पिताजी धोरै फोन भी तो करना है। हाँ, कर ले। हेलो। हेलो पिताजी, राम राम। राम राम भाई, राम राम। क्या हाल है तेरे? हाँ ठीक हूँ पिताजी, आप भी ठीक हो? हाँ मैं बिल्कुल ठीक हूँ। पढ़ाई ठीक चल रही तेरी? पढ़ाई तो ठीक चल रही है, पर पिताजी मैं नू कह रहा था, कमरे का किराया देना और कुछ खर्चे को भी चाहिए, थोड़े बहुत पैसे भेज देते। बेटा, मैं तेरे खाते में कल ही पैसे डलवा दूंगा और तू अपने एटीएम से निकलवा लिए। ठीक है पिताजी। ठीक है बेटा, पढ़ाई मन लगा के करिए। ठीक है पिताजी, राम राम। राम राम भाई, राम राम। पढ़ाई तो बढ़िया ही कर रहा। अरे भाई, भभूत के लिए मंगा रहा दिखे है पैसे, माँ का जूता। अरे मुझे जरूरत ना, चल तू घणा मन्ने बोले कर, समझ गया ना, माँ का जूता। अरे, मुझे और सिखा दी ये सब चीज। माँ का जूता। बैठा सामने, चलो इससे बात करेंगे अब। आ गया भाई। हाँ भाई। ट्रॉली। हाँ भैया जी, भर दी। अरे किशोर, कल एक काम करिए। जी। मेरे साथ बैंक लो चलिए। मोहन का फोन आया था, उसे कुछ पैसे की जरूरत है। महीने भर का जुगाड़ हो गया। अरे क्या बात, क्या सोचने लगा? कुछ नहीं भैया, मैं ये सोच रहा था, कल बैंक तो जा ही रहे हैं और आपकी दवाई भी आनी है, तो दोबारा जाने की जरूरत नहीं पड़ेगी, कल दवाई भी ले आएंगे। चल ठीक है, अब तुम दोनों एक काम करो, जाओ और आराम करो, खाना भी खा लियो। भैया मैं ये कह रहा था, ट्रैक्टर गड़बड़ कर रहा, लोड पे जाते ही बार बार बंद हो जा। अरे इसे तो जैसे तैसे करके मोहन चला ले करे था, उसके हाथ तड़े हो। चलो इसे भी दिखाऊंगा। भैया जी, मैं नू कह रहा था, कुटबा गांव में एक आदमी अपना घर बार बेच कर सब अमेरिका जा रहा और उसके घर ट्रैक्टर है नीला 60, 14 आने तो टायर है उसके और कंडीशन नंबर 1 की, 3 सिलेंडर है, पूरी खेती को उठाए कर रख देगा। अर यो आइसर, इसने हमारी जिंदगी खराब कर रखी है, रोज हाथ काले करता है। कल तो इसका मुंह काले होते होते रह गया। भैया, हमारा ट्रैक्टर 1.5 लाख का बिक रहा। भाई, यू तो 1.5 लाख का बिक रहा, पर वो कितने का आवेगा? उसमें गेरने के लिए मेरे पास और पैसे ना है। भैया, इतने में ही आ जाएगा वो भी। अच्छा? हाँ जी। भाई, मोहन से बात करके देखेंगे। भैया, मोहन से मेरी बात हो गई है। बात होगी मोहन से भी? चलो, देख लो तमें अगर अच्छा लगे। अरे, एक बात देख लियो, इसे सौदे को ठीक ठाक देखभाल के जब करियो। उसकी चिंता मत करो, उसके लिए मैं हूँगा। चलें? हाँ। ठीक है। अरे भैया, कहाँ चले गए थे? पता ना डॉक्टर ने मना कर रखी तुम्हें बाहर घूमने को। अरे, ऐसी बात नहीं है, डॉक्टर तो मना करते ही रहे, बाहर घूम लूँ ना तो शरीर ठीक रह जाएगा। अरे भैया, घूमना हो तो घर में टहल लिया करो ना, इतना बड़ा घर है हमारा। अच्छा, एक काम करिए तू। जी भैया। अरे, पैसे निकलवा के लाया, 15,000 रुपये। हाँ, हाँ। ये मोहन के खाते में डाल दे, उसे भिजवा दे। हाँ, भिजवा दूंगा, भिजवा दूंगा भैया, भिजवा दूंगा। देख, कुछ चाय पानी हो तो वह भिजवा दे। ठीक है भैया, भिजवा रहा हूँ, भिजवा रहा हूँ भैया। अरे हाँ, कल जरूर डलवा दिए याद करके। ठीक है भैया। आ हा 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 हा, पूरे महीने का जुगाड़ हो गया। अब तो खूब पीऊंगा छिक्के इंग्लिश। आ हा हा। भाभी आप? मिल गई तनख्वाह? हाँ, मिल गई। कितना मिला? 15,000। तो करें बंटवारा? ये उस सपोले को दे देना। अच्छा। और ये तुम्हारा हिस्सा, बाकी का हमारा। बाकी थारी मर्जी है जी। मैं तो न्यू सोच रहा इस पूरे महीने इंग्लिश पीता, पर चलो कदी कदी एक आध दिन देसी भी चल जाएगी। अच्छा। ठीक है, तो भैया मैं भी चलूं मंदिर और लाऊं प्रसाद। मेरे सपनों की गिलहरी, मेरे सपनों की गिलहरी। यार, तू रोज लेट करवावे, पूरा साल होने वाला कॉलेज को, पर हमेशा तेरी वजह से लेट जावे हम। एक दिन भी ऐसा ना जो तू टाइम ते तैयार हुआ हो। ओ भाई सुन ले, लौंडियां तू नहीं देखण देता, मौज मस्ती तू नहीं करने देता। मैं कॉलेज जाके के करूं, मेरा ना जी करता जाने को यार, मैं तो यहीं ठीक हूँ। भैया, कॉलेज में तो जाना पड़ेगा और जरूर जाना पड़ेगा। चाचा, चाचा राम राम। हाँ राम राम। अरे मोहन, भैया ने 4,000 रुपए दिए हैं तेरे खाते में गिरवाने को, बाकी बाद में गिरवा दूंगा। चाचा, 2,500 रुपए तो मुझे किराए में ही देने हैं। हाँ। बाकी 1,500 रुपए मेरा खर्चा कैसे चलेगा? कैसे चलेगा? बाकी भैया डलवा देंगे, अभी निकालना बैंक से। और सुन, अभी थोड़ा हाथ खींच के खर्चा करिए, घर में पैसे ना है। ठीक है चाचा, मैं कॉलेज जा रहा हूँ, मैं बाद में बात करूंगा। हाँ चाचा, राम राम। चले? बेटा, इतना तो तुझे मिल भी रहा है, फिर तेरे नसीब में इतना होने का ना है। भाई। अरे, कर आया पैसे मोहन के खाते में जमा? हाँ भैया, कर आया, 4,000 रुपये करके आया हूँ। 4,000? हाँ। जो बुड्ढे को पता चल गया, मोहन ने फोन कर दिया उसे तो? उसका जुगाड़ मैंने पहले ही कर रखा। क्या जुगाड़ है? बता रहा हूँ, यू देख, बुड्ढे का फोन, ना फोन खड़खड़ाएगा, ना बुड्ढा बड़बड़ाएगा। अच्छा, तू न्यू बता, तूने उस ट्रैक्टर के बारे में कुछ सोचा है, नहीं सोचा? कहाँ ठिकाना लगाना उसे, कब लगाना है? लगावेंगे उसे भी। तू गलत सोच रहा है यार, वो दोस्त है मेरी। ए भाई, एक बात तो बता, वो तेरी सेटिंग वाली पार्टी अभी बाकी है, उसे कब देगा? अरे यार, कहाँ से देऊँ पार्टी? पिताजी खर्चे लायक तो पैसे भिजवा रहे हैं, इनमें हमारा रोटी पानी का जुगाड़ हो जाए, वही भतेरा। बस जब ही तो वो दोस्त है ना, कब की सेटिंग ना बनी होती। अरे तू छोड़ पार्टी को, चल मैं चाचा को फोन करके देखता हूँ। कर ले। फोन नहीं ठा रहे यार। तेरा चाचा भी सो रहे होंगे। चल, सांझ को करूँगा फोन। हाँ। अरे, कहाँ गया फोन? कहाँ रख दिया भाई? अरे किशोर, ओ किशोर, जितेंद्र, ओ जितेंद्र। हाँ भैया। अरे मेरा फोन देखा क्या कहीं? फोन? फोन तो ना देखा। अरे कहाँ चला गया मेरा फोन? देखिए, घंटी घुंटी मारिए उस पे। घंटी तो जा रही है। घंटी जा रही? साइलेंट तो ना कर रखा? अरे मेरे पे फोन चलाना तो आता ना, मैं साइलेंट कर दूंगा क्या? देख तो कहाँ गया फोन। भैया, घंटी तो पूरी जा रही है, उठाया ना रहा। भाई, एक काम कर। बताओ। तू मोहन को फोन लगा, मैं मोहन से नु पूछूं, उस पे पैसे वैसे गए कि नहीं गए। मुझे तो मोहन को फोन लगाना था। ओ, किशोर बता रहा था, पैसे तो चले गए भाई साहब, उसने उसके खाते में डाल दिए और फोन करके पूछ भी ली। चल यो तो बढ़िया हो गया, पैसे उस पे चले गए, हैं? पर मेरा फोन कहाँ गया? फोन दिखवा भाई। चलो, फोन भी ढूंढवा देंगे, तुम आराम करो, बैठो। रात का बचा हुआ खाना है, ये गरम करके दे देती हूँ बुड्ढे को। लो भाई साहब, खाना खा लो। ये खाना? चावल बनाए भाई, आज तो बिरयानी है। हाँ जी। वे कहाँ जितेंद्र किशोर? पता नहीं, यहीं कहीं गए होंगे, आते होंगे। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ जी। बना तो बहुत बढ़िया रखा। हाँ जी। पर मुझे तो हल्का सा दाल रोटी दे दिया कर, चिकनी चीजें हजम ना होती है मेरे जी पे। जी भाई साहब। ठीक है। आगे से ध्यान रखूंगी। अभी तो दवाई भी ना ली भाई, दवाई ना ली तो परेशानी बन जाएगी। कैसे परेशान हो? यार, मैं सुबह से पिताजी को फोन कर रहा हूँ, फोन ही नहीं लग रहा। चाचा को किया? हाँ, चाचा के पास भी फोन किया था, लेकिन वो उठा नहीं रहे। मुझे बहुत चिंता हो रही है। चिंता मत करो, क्या पता किसी काम में बिजी हो। इस टाइम तो बिजी होने का कोई मतलब ही नहीं है। तुम चिंता मत करो, थोड़ी देर में फोन आता ही होगा। हाँ, और बताओ। क्या बताऊं? तुम्हें मेरे अंदर सबसे खराब बात कौन सी लगती है? ऐसी कोई भी बात आज तक खराब नहीं लगी, अगर कभी लगी तो जरूर बताऊंगी। हाँ, हाँ, बता देना। मैं अपनी गलती में सुधार करूंगा, क्योंकि मैं तुम्हें खोना नहीं चाहता। तुम्हें क्या लगता है, मैं ऐसा होने दूंगी? जान ले लूंगी तुम्हारी, अगर ऐसा सोचा भी तो। अच्छा जी। अब क्या हुआ? कुछ नहीं यार, मुझे बार बार पिताजी का ख्याल आ रहा है। तुम फोन करो चाचा को। ठीक है, लगाता हूँ। हेलो। हेलो चाचा, पिताजी फोन क्यों नहीं उठा रहे हैं? भैया, वो सो रहे हैं दवाई खा के। ये कौन सा टाइम है सोने का? अरे, वो तबीयत से ढीली थी ना, दवाई खा के लेट गए। अब तेरी बात ना होने देने का हूं मैं। क्या हुआ? कुछ नहीं, पिताजी सो रहे हैं। चाचा शायद खेत में हैं, थके हुए से भी लग रहे थे। हो सकता है थक गए हों। एग्जाम सर पे है, चल मैं भी चलता हूँ, मुझे पढ़ाई करनी है। शाम को खाना खाकर कॉल करूंगा। ठीक है, अपने खाने पीने का ध्यान रखा करो। ठीक है। कभी पढ़ाई के चक्कर में ऐसे ही रह जाओ। ठीक है। अरे मुंह तो दिखाई नहीं रही, आगे लिकड़ना पड़ेगा। माँ का जूता गिर गया। यार नंबर तो दे जा अपना। शकल देखी है तूने अपनी? मुझे नहीं पता, हंस गई तो फंस गई सारी। नंबर दे के जा अपना। भुने हुए आलू जैसा थप्पड़ तो दे सकूं, चाहिए? सिट्टी के हाथ लगा देगी तू। सिट्टी? नाम तेरा सही रखा है तेरे घर वालों ने, तू है भी सिट्टी जैसा ही। घर वालों ने तो ढोलक रख दिया था, पर मेरे दोस्त सिट्टी भाई कह के पुकारते हैं मुझे। अब के हुआ जानेमन? मेरा बॉयफ्रेंड है राहुल। के राहुल? उसकी तो टांग तोड़ दूंगा मैं। नाम ही सिट्टी है मेरा, बाजे फाड़ने बहुत माहिर हूँ मैं। मेरा बॉयफ्रेंड देख लेगा ना, तेरा भोपू सा फट जाएगा। अरे उसे कर परे को, तू हाँ कर दे, उसका तो ढोल सा पाड़ दूंगा मैं। पहले कुछ खा पी ले। अबे सोच ले कुछ, ये आ जा और चली जा, कुछ जुगाड़ बना ना। चलूं मैं तो, मोहन बाट देख रहा होगा, माँ का जूता। जितेंद्र, जितेंद्र, किशोर, किशोर। हाँ भैया, भैया क्या हुआ? डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर के चल, टाइम आ गया। अरे नहीं भैया, ऐसा मत बोलो। भैया उठो। अरे कोई है क्या? कोई है? बाइक हैगी भैया, बाइक से चलते हैं। भैया, भैया हिम्मत रखो भैया, हिम्मत। भैया, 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 एक मिनट, एक मिनट भैया, संभालो, बैठो भैया, संभाल के। मेरी कोली भर लो, मुझे पकड़ लो, बस, बस भैया, थोड़ी देर की बात है। अरे मेरी माँ, मेरी तो लाइफ बन गई। हाँ, आज से मेरा है ये। अरे, तम तो बुड्ढे को लेके गए थे। गया तो था उस बुड्ढे को लेकर, रास्ते में किशोर मिल गया तो वो चला गया उसे लेकर। अच्छा, चलो आओ अंदर, मैं तुम्हें कुछ दिखाती हूँ। आज क्या दिखाना चाह रही है? चल दिखा, क्या दिखावेगी? ये तो भाभी के गहनों का बक्सा है। यही तो मैं बोल रही हूँ, इसके अंदर क्या है वो देखो। अरे रहन दे, रहन दे, कोई देख लेगा। तन्ने उड़ा दिए। चल संभाल कर रख दे इन्हें। चल बंद रहन दे इन्हें, फिर कदी कोई आ जावे, मरवाएगी। इसे अपने अंदर बक्से में दाब ले। अब तो किसी तरह सब कुछ अपने नाम करो और चलते हैं कोई अच्छे शहर में। अपना मकान होगा, सब कुछ अपना होगा। हाँ हाँ, बनाता हूँ कोई प्लान, ताकि हमारा भी बन जाए शहर में मकान और बनी रहे अपनी आन बान शान। कैसी कही मेरी जान? रख ले, दबा कर रख ले। मैं पंखा चला दूं तनक। भैया, आप आराम करो, मैं तुम्हारे लिए चाय बनवाता हूँ। क्या बताया भैया को? अरे कुछ नहीं, वो थोड़ा बीपी सा बढ़ गया था, बाकी सब ठीक ही है। भैया तुम आराम कर लो। जो ट्रैक्टर ले रहे थे ना अपना, उसका फोन आया था, वो आज ट्रैक्टर ले जाएगा और कल को हम अपना नया ट्रैक्टर ले आएंगे। भाई जितेंद्र, एक काम करिए, लेन देन को सही से कर लियो, अच्छी तरह से, हैं, लिखवा लियो। और उसका ट्रैक्टर भी पुराना ही है, उसकी भी देखभाल करवा लियो, चेक करवा लियो अच्छी तरह, ठीक है भाई? भैया तुम चिंता मत करो, बस आराम करो, हम सब संभाल लेंगे भैया, आप बेफिक्र रहो। चलें? ठीक है भैया। अगर तुम ना होते तो मेरा कौन करता, मैं तो मर ही जाता। मेरा ख्याल ऐसा क्यों बोल रहे हो भैया? भैया, ऐसी बात मत ऐसी बात मत करो भैया। हम हैं ना, हम सब संभाल लेंगे भैया। ठीक। ठीक है भैया। भैया। बनाओ प्रोग्राम। यार, आज तो बुड्ढा मरते मरते बच गया। बीमारी बहुत खतरनाक है, किसी भी टाइम मर सकता है। चल, आज ना तो कल मरेगा, मरेगा तो है ही। मरना ही चाहिए। नमस्कार जी। राम राम बेटा। ताऊ, चल रही है सरकार पलटने की तैयारी? या तो अपनी पलटी पड़ी है भैया। कोई बात ना ताऊ, आओगी थारी सरकार भी। तू बैठ, मैं घूम के आ रहा हूँ अभी। हाँ, हाँ, घूम आ जा। आ जा भैया। और सुनाओ ताऊ। बस ठीक है भैया। अरे तुम यहाँ? अरे मैंने सोचा कि ससुराल देख के आऊं। अच्छा जी, शादी से पहले ससुराल? जब दिल का रिश्ता बन जाए तो क्या आज और क्या कल। से तुम्हें देखा है यारा, तेरे बिना ना होगा गुजारा। दिल की है हसरत बस यही, हर जन्म हो बस तू ही, हर जन्म हो बस तू ही। जब से तुम्हें देखा है यारा, तेरे बिना ना होगा गुजारा। दिल की है हसरत बस यही, हर जन्म हो बस तू ही, हर जन्म हो बस तू ही। मेरे दिल को तेरी जरूरत तू समझता ही नहीं, मेरे दिल को तेरी जरूरत तू समझता ही नहीं। ऐसा ना हो मेरे हमदम, कह ना पाऊं फिर कभी। जब से तुम्हें देखा है यारा, तेरे बिना ना होगा गुजारा। दिल की है हसरत बस यही, हर जन्म हो बस तू ही, हर जन्म हो बस तू ही। बिन तेरे अब रहना नहीं है, दिल को मेरे गवारा नहीं। बिन तेरे अब रहना नहीं है, दिल को मेरे गवारा नहीं। तू ही है मेरी पहली मंजिल, तू ही है बस आखिरी। जब से तुम्हें देखा है यारा, तेरे बिना ना होगा गुजारा। दिल की है हसरत बस यही, हर जन्म हो बस तू ही, हर जन्म हो बस तू ही। अरे, कहाँ खो गए? वो आपका आश्रम बड़ा खूबसूरत है। पसंद आई ससुराल? हाँ, ससुराल तो पसंद आई, पर कोई साली वाली भी है के? मिलवाऊं सालियों से? वो, मैं तो वो सिट्टी की मारी कह रहा था। अपना तो कर लो पहले। अच्छा। बड़ी लगी सिट्टी की। चलो, मैं तुम्हें चाय पिलाती हूँ। भैया। अरे, क्या हो गया यो? अरे, अरे भैया, दही तोड़ दिया आज तो। अरे, क्या बात है मेरे भाई? भैया। हैं? मेरे तो कंधे भी महसूस ना हो रहे। अरे, मेरी तो रीढ़ की हड्डी टूट गई रे। इतना मारा। अरे, किसने मार दिया? क्या बात हो गई? भैया, हम जा रहे थे यहाँ से ट्रैक्टर लेने, दो मोटरसाइकिल आई, पांच छह आदमी थे और हमने सोची एक्सीडेंट हो गया, मगर हम जैसे ही संभले, उन्होंने धै लट्ठ, धै लट्ठ, धै लट्ठ मारने शुरू कर दिए। अरे, उन मोटरसाइकिल का नंबर भी देखा तुमने? भैया, उसमें नंबर ही ना मोटरसाइकिल में। भैया, शुरू में तो मुझे तीन लट्ठ दिखाई दिए, बाद में तो दिखने ही बंद हो गया। और बहुत मारा। अरे भैया, उन्होंने तो मुंह पे कपड़ा भी बांध रखा था रे। पास दे भैया। अरे भाई, कहाँ फंस गए तुम? क्यों भेजा मैंने तुम्हें? बहुत मारा। प्रधान जी, क्या हो गया? भाई, क्या बताऊं, ट्रैक्टर बेचा था, उसके पैसे थे 1.5 लाख रुपए इन पे। नया ट्रैक्टर लेन जा रहे थे, इन्हें रस्ते में बदमाशों ने लूट लिए और मारा भी बहुत है। अजी, लॉकडाउन में लोगों के धंधे तो हो गए बंद, लोग लूटपाट ना करेंगे तो और क्या करेंगे? भाई, कह तो ठीक रहे, पर म्हारा तो नाश हो गया। अरे नहीं भैया। ऊपर वाले का एक एहसान है, कोई अनहोनी ना हुई, दोनों की जान बच गई। पैसे का के है, फिर कमाया जाएगा। भैया, आप चिंता मत करो, हम दोनों दोबारा से मेहनत करेंगे और इतनी मेहनत करेंगे कि फिर बड़ा ट्रैक्टर लेके आएंगे। लेके आएंगे। भाई श्याम, एक काम करिए, तेरे पड़ोस में वो डॉक्टर है ना, उसे भेज दे, मरहम पट्टी का सामान ले आवेगा। ठीक है जी। ए बहू, हल्दी का दूध ले आइए दो गिलास। ए बहू, दो गिलास हल्दी का दूध ले आ। तुम आराम करो। भैया, भैया, बहुत दर्द हो रहा। जाओ तुम एक काम करो, अंदर ही जाओ, वहीं चल भाई। भैया, सही। अरे। कितना बुरा हो रहा, कितना बढ़िया कमाई में लग रहे थे। क्या हो रहा इस दुनिया को? फ्री का चाहा बस, लूट लिए, हैं? पैसे ही ले लेते, शरीर भी तोड़ दिया। मोहन जब लो यहाँ था, सब ठीक था। मोहन के जाते ही तो इस घर के ऊपर कोई ग्रह सी आ गई। मोहन, ए बेटा मोहन, क्या करूं? वो तो वहां पड़ रहा होगा। इस बीमारी ने भी मुझे बेकार कर दिया, बेकार कर दिया, बेकार कर दिया। हे परमपिता परमात्मा, रहम कर। जितेंद्र। हाँ भाई। अभी माल रख देते हैं, कल बांटेंगे। अरे माल अपने कब्जे में, कदियों बांट लिए, तेरा मेरा क्या बटा है? चल, लेट जा। ये थाम पूरे 1,80,000 रुपए। पर तम तो 1.5 लाख ले गए थे, 1,80,000 कहाँ से आए? हाँ, मैंने 30,000 की मोटरसाइकिल भी बेच दी। ये अच्छा किया आपने। तम बैठो, मैं तुम्हारे लिए दूध लेके आती हूँ। जल्दी लिया मेरी जान, इन्हें संभाल के धर दिए। हाँ जी। चल, मैं ही धर देता हूँ फिलहाल तो यहाँ। अरे, के होगा? अरे, काफी टाइम हो गया यार, पिताजी से बात नहीं हुई। एक चाचा है, फोन मिलाऊं, फोन नहीं उठाता। तुझे तो पता, पिताजी की तबीयत खराब रहवे, बहुत ज्यादा चिंता हो रही है यार मुझे। पिताजी का नंबर लगता ही नहीं, अब बंद पड़ा बिल्कुल ही। अरे, तेरा चाचा खेत में गया होगा, फोन घर पे रह गया होगा। ऐसी कोई बात ना, अगर ऐसी कोई बात होती तो तेरा चाचा तुझे बताता ना के? बात तो तेरी ठीक है यार, पिताजी बीमार रहवे, चिंता तो होगी ना। अरे, तू तो मान ही नहीं रहा, मैं कह तो रहा हूँ, मौसा बिल्कुल ठीक पाओगे, तू बेमतलब की चिंता ना कर। अरे, आप कहाँ जा रहे हो? अब मेरा के काम यहाँ, तम करो फ्यूचर प्लानिंग। ओ फ्यूचर प्लानिंग के फुप्पा, पड़ जा तले। ले बे, मैं तो बैठ जाऊंगा। अरे पता ना चाचा ने फोन कहाँ गेर रखा, कोई फोन ठा ही नहीं रहा। अरे तू फेर फालतू की चिंता में पड़ गया। अरे तू सबर कर ले, तेरा चाचा फोन खुद कर लेगा। अरे, अभी आपकी पिताजी से बात नहीं हुई है क्या? अरे पिताजी से बात हो जाती तो इतनी टेंशन ही काहे की होती। आप काफी दिनों से अपने घर नहीं गए हैं, आप कुछ दिनों के लिए अपने घर चले जाओ। अरे एग्जाम सिर पे आ रहे हैं, घर कैसे चला जाऊं? आप प्लीज परेशान मत हो। तू तो यार नई नवेली दुल्हन की तरह घर का हेरवा कर रहा। अरे सब ठीक है वहाँ। अरे यार तम छोड़ो, कुछ और बात बताओ। और के बताना, फोन कर ले चाचा को। कर ले ना, कर ना, कर ना, कर ले। तू टल जा ते, मेरा दिमाग खराब मत ना करे। अरे तन्ने तो कही यहाँ बैठने को, कौन सा मैं थारे धोरे बैठने में राजी हूँ यहाँ? तू फूकता क्यों ना, जा। हाँ, चल, जा रहा हूँ, ले। आज इतना लेट कैसे आए? वो आश्रम में टाइम लग गया था थोड़ा सा। जब तुम साथ होती हो तो मुझे कोई चिंता नहीं होती। मैं चाहता हूँ कि तुम हमेशा मेरे साथ रहो। आखिरी सांस तक रहूंगी। अरे थारी भाण गई, यू कैसे खुला पड़ा है? अरे चीज पत्तर कहाँ गई? बक्सा भी खुला पड़ा, दरवाजे भी खुले पड़े। आज तो नाश कर गया दिखे कोई भाई, आज तो नाश कर गया कोई। कागज पत्तर भी सब जा लिए। अरे जितेंद्र, किशोर, अरे किशोर, जितेंद्र। अरे कहाँ रह गए ये? म्हारे तो कर गया आज जागरण कोई। अरे जितेंद्र, किशोर। भैया, भैया, क्या हुआ? भैया, मैं अभी दवाई लेके आता हूँ। भैया, अरे जितेंद्र, जितेंद्र, जल्दी आ। भैया। अरे क्या हुआ भैया, कुछ तो बोलो। भैया, कुछ तो बोलो, लो दवाई खाओ। क्या हुआ भैया? रात घर में चोरी होगी। चोरी? मोहन की माँ के कोई गहने ले गया। क्या बात कर रहे हो भैया, ध्यान से देखो, यहीं होंगे कहीं। इस घर को पता नहीं किस कमबख्त की नजर लग गई, नुकसान पे नुकसान होता जा रहा। मोहन जब से गया ना, घर में बहुत नुकसान हो रहा। मोहन को क्यों भेज दिया मैंने? भैया, आप चिंता मत करो, सब ठीक हो जाएगा। क्या ठीक हो जाएगा, क्या ठीक होगा? यहाँ तो सब बिगड़ता ही जा रहा। अब तो मुझे मरना होगा, मेरे मरने के बाद ही सब ठीक होगा। भैया, आपको हमारी कसम है, ऐसा मत बोलो। मैं अभी डॉक्टर को फोन करता हूँ, कहीं आपकी तबीयत और ज्यादा खराब ना हो जाए। जल्दी कर, जल्दी। अच्छा, मैं जा रहा हूँ। भैया, हिम्मत रखो, लेट जाओ, इधर आ जाता हूँ। भाभी, चीजें कब उड़ाई? कल दोपहर को। और मेरा हिस्सा? आपका हिस्सा भी मिल जाएगा, क्यों चिंता करते हो? ठीक है। डार्लिंग आ रही है। मैं जहाँ भी जाऊँ, तू मेरे ते आगे ही खड़ा क्यों पावे? रे, पार्क में भी तेरे से बूझ के आऊंगा के? मैं तो नहाणा आया था स्विमिंग पूल में। तो तू मेरे आगे क्यों आवे बेर बेर? यही तो तेरे मेरे बीच का प्यार है डार्लिंग, जो हमें बार बार टकराने पे मजबूर कर रहा है। इसको महसूस कर डार्लिंग, महसूस। तुम हमेशा ऐसी बात करते हो क्या? मैं वैसी ही बात करूं। अच्छा जी, जो मैंने वैसी बात कर दी ना। मैं तो कब से न्यू ही चाह रहा हूँ कि तू कुछ करे। तुम करते क्या हो? जो तू कह देगी मैं वही कर दूंगा। कोई अच्छी सी नौकरी कर लोगे तो कुछ सोचूंगी। मुझे के जरूरत है नौकरी की? क्यों, तुम्हारे पापा प्रधान हैं क्या? प्रधान तो वे पहले थे, उनकी बहुत इज्जत है इलाके में। अब तो वे एमएलए बनने वाले हैं। वाओ, पर आपको देख के तो ऐसा नहीं लगता। देख, मैं हूँ गांव का देसी छोरा, मेरे पे दिखावा नहीं हो रहा। अच्छा जी। दे दे ना नंबर। कान इधर लाओ। हाँ। ठीक है। देखा, यही है फिट तरीका लौंडिया पटाने का। हंसगी ना? यस। रात को फोन करूंगा। ठीक है। सेटिंग तो हो ही गई है। मैं यहाँ रोज आता हूँ, तू भी आइए, यहीं मिलेंगे बढ़िया मौसम में। ये ठीक है, तुमसे रोज यहीं मिल लिया करूंगी। मुझे बहुत लौंडिया ने लाइन मारी, पर मैंने किसी को घास नहीं गेरी। अब किसी और को मत देखना। बिल्कुल नहीं देखूं। चलो अब घर चलते हैं। मुझे कौन सा वहाँ पढ़ाई करनी है जाके? आ, यहीं बैठेंगे, बात करेंगे। ठीक है। सेटिंग से बड़ा मेरे लिए कुछ भी नहीं है। बड़ी मुश्किल से तो पटाई में आई है, यहीं बैठ जा। अच्छा, शॉपिंग पे कब लेके चल रहे हो? शॉपिंग पे जब तेरा जी करे जब चलिए, तू तो मेरी जान है ना। हाँ। जब मन करे जब चल दिए। अब कुछ कुछ। तुम किसी सरकारी नौकरी का फार्म क्यों नहीं भरते? हाँ हाँ, भरा ना, पिछले हफ्ते भरा फार्म। क्राइम ब्रांच में भर्ती निकल रही थी, 12वीं के बेस पे थी, सोचा भर दूं। अच्छा किया, उसी के हिसाब से पढ़ाई भी करना। हाँ, उसी के हिसाब तै मैं पढ़ाई करूंगा और उसी के हिसाब तै मैं अपनी किताब लेकर आया हूँ। ठीक है। वैसे कोरोना के चलते हुए ना, मेरे जो एग्जाम होने वाले थे ना, वे पीछे हट गए। तो कॉलेज के एग्जाम तो अभी है नहीं, तो सोचा घर घूम आऊं। अच्छा, जरूर होकर आओ। और मेरे लिए क्या लेकर आओगे अपने गांव से? हाँ, कुछ कह तो सकता नहीं, पर कुछ ना कुछ जरूर लेकर आऊंगा। मेरी याद नहीं आएगी? बहुत याद आएगी। याद तो जरूर आएगी, बहुत आएगी, लेकिन मेरा मन तुम्हारे पास है। जल्दी आना, मेरा भी मन नहीं लगेगा। फोन करते रहना। ठीक है। तुम्हारा दोस्त भी जा रहा है? हाँ। पिताजी नमस्ते। अरे मोहन, आ गया बेटा? ठीक हो जी आप? हाँ, मैं तो ठीक हूँ। तूने कोई खबर भी ना करी भाई। खबर कहाँ तै करता? मैंने कई बेर थारा फोन मिलाया, थारा फोन मिलता ही ना। अरे फोन कहाँ मिलता, फोन तो उठ गया, पता नहीं कहाँ जा लिया। मतलब? मतलब क्या बताऊं भाई, पता नहीं फोन कहाँ जा लिया, वो तो पा ही नहीं रहा। अरे मोहन बेटा, आ लिया तू? चाची नमस्ते। इनका फोन कहीं गिर गया। अच्छा चलो पिताजी, मैं थारे लिए ना या मिठाई लेकर आया हूँ, शुगर फ्री, इसे जरूर खाइयो। अरे बेटा, मैं तो, तुझे पता ही है कितना बीमार रहूं, मैं कहाँ खा लूंगा इसे, तू भी खामखा खर्चे में पड़ा रहे। पिताजी, थारे तै बात ना हुई तो मेरा जी बिल्कुल ना लग रहा था, तो मैंने सोचा क्यों ना घर जाके मिल के आऊं। अरे मोहन बेटा, पर्चे हो लिए? चाचा राम राम। खुश रह बेटा। चाचा, कहाँ हुए पर्चे? इस कोरोना के चक्कर में सारे काम पीछे हट गए। अरे हो जाएंगे पर्चे भी, बैठ जा, बहुत दूर से आया, थक रहा होगा, बैग वैग उतार दे, बैठ जा। उतार ले। हाँ। मिठाई लाया यो। अरे वाह। सारे खाइयो। बहुत बढ़िया। मेरे लिए भी थोड़ी सी बचा के रखियो। कोई ना, हो जाएंगे पर्चे भी। अब तो टाइम मिल गया, ढंग से पढ़ाई करिए और अच्छे नंबर लेकर आइए। हाँ जी, बिल्कुल ढंग से मेहनत करूँगा मैं। बस पिताजी की याद सी आ गई थी, तो इस मारे मुझे आना पड़ा। बहुत बढ़िया करा। कोई दिक्कत नहीं। अब तुम एक काम करो, मोहन के लिए नाश्ता बना दो और भैया के लिए गरम दूध। जी भैया। दवाई का वक्त हो रहा है इनका। हाँ जी। और बेटे तू भी नहा ले, बाद में नाश्ता करिए। बस मैं बैठ लूं पिताजी थोड़ा 2 मिनट, फिर नहा लूंगा। ठीक है। बैठ जा, बैठ जा। लाओ पिताजी, मैं थारे पां दबा दूं। अरे, थक रहा होगा, रहन दे। दिखाओ तो सही, तम न्यू ही करू जाओ। देख तो लूं तुझे, हैं? कमजोर हो रहा बहुत। कमजोर तम तो वैसे ही कहू जाओ, कमजोर, कमजोर। कमजोर हो रहा बहुत, कमजोर हो रहा। देख, आज भी तो सुकून सा मिला पैर में, कितना आराम आ रहा, कितना आराम आ रहा। अच्छा जा, तू अब आराम कर ले, जा तू जा, आराम कर ले, जा, जा। ठीक है जी। हाँ भैया। एक काम करिए। हाँ जी। वो जालिया। उसके कोई भी आगे चोरी चारी का जिक्र ना कर दियो। बिल्कुल भी ना भैया। कोई चीज भी ऊंच नीच हो रही ना, कुछ ना बता दियो। ना भैया, कुछ नहीं। ढीला हो जाएगा, पढ़ाई कुछ नहीं बताना। उचट जाएगा उसका। भैया, इस बात की चिंता मत करो, उसे कोई कुछ नहीं कुछ नहीं बताने की। हाँ, कुछ ना बताइयो। अब तुम आराम करो, लेट जाओ, आराम करो। चलो ठीक है। हाँ। निश्चिंत रहो। हम जरा मोहन को देख लें। ठीक है। हमें पता है, बालक पे अगर कोई प्रेशर पड़ता है ना, तो पढ़ाई से मन भटकता। हाँ, ठीक है, ठीक है। मोहन को चोरी का बता के क्या अपने पैर पर कुल्हाड़ी लगवानी है? हैं? बड्डा भी यार। अबे तू फेर आ लिया। क्यों, घर ना मेरा यू? एक बात बताऊं, तू सीटी मत मारे करे, मुझे पुराना नौकर याद आ जावे अपना। क्यों बापू, इसमें भी मेरी गलती है? इस बात को तू सोच। परछामा पड़ जावे, परछामा। अरे एक बात बताऊं? हैं? घर तो तेरा ही है, पर तेरी करतूत ना इस गांव में रहने की। तू मुझे भी निकलवा के मानेगा इस गांव से। बापू, खून पी जाऊंगा उस कुत्ते का जो तुझे कुछ कह दे। फाड़ के गेर दूंगा साले को। रामे के कुत्ते ने परसों ही काटा मुझे, उसे देख फाड़ के। ठीक करया तेरे कुत्ते ने काटा। तू रामे की बहू को देखने गया होगा वहाँ। अबे भैया, मैं उसका टोकरा उठवाने गया था गोबर का। तू तो हर टाइम यूं सोचा है मेरे बारे में। ठीक करे वहाँ कुत्ता या रामे का, रामे होता तो तुझे काट ही देता। चल चल छोड़, तू यो बता, तू जाएगा कब यहाँ से? घर में बड़्या ना हूँ, पहले काढने की सोच ले। मुझे तो न्यू लगे बापू, गांव वालों से ज्यादा तू दुखी है मेरे ते। मुझे कोई दिक्कत ना है, गोधन से तू ठीक ठाक रहेगा तो किसी को कोई दिक्कत ना है। बापू, एक बात बता रहा हूँ, उन दो का सिर मुझे जरूर पाड़ना जिसने तुझे मुझे बाहर पढ़ाने की सलाह दी। अबे उनमें से एक तो मर लिया, एक अस्पताल में पड़ा, उन्हें क्या मारेगा? अस्पताल में जाकर मारूंगा साले को माँ का जूता। अबे वो एक आध दिन का ही मेहमान है, उसे क्या मारेगा तू? और तो मैं किसे पिटूं? मेरे हाथ में तो खुजली हो रही है, बहुत दिन से कोई पिटाई ना। ले, तेरे हाथों में खुजली हो रही है, तू तेल लगा ले। क्यों बापू, तेरे खुजली है के? चाचा। हाँ? फसल तो कुछ जोर भरी ना रही। देखियो, ऊपर को ही ना उठ रही। इनमें कुछ दवाई सवाई लगवाओ, स्प्रे लगवाओ। अरे बेटा, के बताऊं, एक तो ये बिजली टिक के ना चल रही, ऊपर जाए टाइम you twelve ही खराब पड़ी रहे। इस ट्यूबवेल का बोर भी बढ़वाना पड़ेगा। अच्छा, तो न्यू छोड़, न्यू बता, तेरी पढ़ाई क्या चल रही है? पढ़ाई तो ठीक चल रही चाचा, पर थारा फोन ना मिलता। अरे भैया, तुझे फोन का के बताऊं, जैसे कोई फोन बजे, सुसरा गैल हैंग हो जा। तो तुम इसे ठीक क्यों ना करवाते हो? अरे भैया, जाऊंगा बाजार, जब ठीक करवाऊंगा। अच्छा, तू न्यू कर, तू तना घूम आ, मैं खाद फिलवा दूं। चलो, हैं? ठीक है। चल ठीक है भैया, घूम आ। ठीक है जी। ओ जितेंद्र, जल्दी जल्दी सारा काम कर ले, नहीं तो ये मोहन का बच्चा है ना, सारा काम खराब करवा देगा हमारा। अरे कह तो तू ठीक रहा है, मगर जब तक मोहन यहाँ है, इस बुड्ढे की सेवा तो करनी पड़ेगी। और जिस दिन मोहन चला गया, उस दिन सारा खेल मैं खड़ा कर दूंगा। करना पड़ेगा। तू एक काम तो कर ले, जमीन के कागज काढ़ ले। वो तो निकाल लूंगा मैं, तू काम देख, मैं जाऊं। ध्यान से काम करिए, कदी दारू के नशे में सारा नाश कर दे। अरे है के चाचा? कौन सा? चाचा राम राम। राम राम, आजा आगे को। बता के बात है? चाचा, ऊ ना थारा सिट्टी, ऊ पुलिया पे पड़ा, उसने खामपुर वालों की छोरी छेड़ दी, उसने ठा के ले आओ, उसका बाजा सा पाड़ दिया उन्होंने। अरे यो भी कुछ ना कुछ कांड करता ही रहवे साला, अपने मामाओं पे गया बिल्कुल। चलो के फेर उसे लेने? चल। आओ। अरे, यू तो आ लिया, तू कहवे इसने लौंडी छेड़ी है खामपुर वालों की। चाचा वहीं पड़ा था, ऐसी लग रहा था मुझे तो। साले, शिकायत करना आया, अबके तेरा ही नंबर है, जा चला जा। नाटक कम कर। शिकायत लेकर आया यहाँ। और बापू सुन ले, सातों भाइयों को खूनम खून कर दिया मन्ने, खूनम खून। फाड़ फाड़ के फेंक दिए। वो तो टाइम से पहले ठा के ले गया उन्हें। ना सालों को ठाने वाला नहीं पाता कोई। और जो तू मेरी लड़ाई देख लेता ना, तेरा सीना भी 56 इंच का हो जाता। अरे पर मुझे ये तो बता, तुझे उन्होंने मारा क्यों, तेरा बाजा सा फाड़ दिया? बापू, तुझे पता, जब 30-40 आदमी एक आदमी को मारे, तो कहीं ना कहीं तो लगेगी। मन्ने भी सालू को कुकड़ी की ढाल उचेड़ उचेड़ के फेंक दिया न्यू। हाँ। अरे क्यों झूठ बोल रहा है? मुझे तो लगा है उन्होंने तेरा मारते मारते बैंड सा बजा दिया। बापू, इसके हाथ मत लगा, 20 लाठी झेल रखी है इस पे। और सुन, एक हाथ पे लाठी पड़ रही और दूसरे से मैं मुक्का बजा रहा, फाड़ फाड़ के फेंक दिए। और बापू, एक बात बता, तन्ने तो अपने करवा लिए तीन तीन ब्याह और रुकी एक नी, और मेरा तू एक के बारे में नहीं सोच रहा। मैं लौंडिया ने छेड़ू तो तुझे छेड़ू या भैंस की ढाल करूं मैं? अरे तेरे कर्म ही ऐसे हैं, तुझे कौन देगा अपनी लड़की? तैने हमारे खानदान की परंपरा बिगाड़ दी। अरे हम हड्डियां तोड़ने वाले और तू लड़की छेड़ता फिरे। बकवास मत करे बापू, मैं सारी जानू तेरे बारे में। उरा मौसा घर कितनी दूर है, उसे भी पता। तू गंडे तोड़ती बेर बीरबानियों ने पिट्या और तू 20 बार घसियारियों ने पिट्या। लौंडियाबाज। चींटी, तू हद से ज्यादा बोल लिया। और बापू सुन, अगर अगले सामण तक मेरा ब्याह ना हुआ तो मैं तेरे पोस्टर छपवा दूंगा और किसी को लेकर साफ हो जाऊंगा। हे भगवान, कैसा लौंडा दे दिया तन्ने मुझे। इसी बात को लेकर तो भगवान से मेरी लड़ाई है कि कैसा बाप दिया मुझे। अगर कहीं बाप बदले जाते ना, तो सबसे पहले बदल देता मैं तुझे। निकल जा मेरे घर से, चला जा दिल्ली। तेरे चक्कर में तो मेरे जूते लगेंगे। हर टाइम बौखलाए सा फिरा जावा है, निकल यहाँ से। बापू, मैं जा रहा हूँ, अगला सावन ध्यान रखिए। I love you. फिर बजा दी सीटी। हे भगवान, इसका नाम भी मैंने सीटी गलत ही रखा। क्या बात बेटा, जल्दी आ गया? हाँ पिताजी, जो मेरे एग्जाम आने वाले हैं ना, तो उनकी तारीख लगे आने वाली है, तो जाना पड़ेगा। भाई, तू ही भी तो आया और इतनी जल्दी चल दिया। अरे क्या बतावें, ये जो तेरे पर्चे वर्चे भी हैं ना, इन पर्चे वर्चों को बहुत बढ़िया दिए। अर देख, कुछ फल फूल भी खा लिया कर। देखिए क्या हाल बना रख्या तैने अपना यो। पिताजी, मैं बिल्कुल ठीक हूँ, तम अपना ध्यान राख्या करो बस। अरे मेरा ध्यान रखन के लिए तो तेरे चाचा हैं ये अपने आप देखू जांगे, मेरी फिक्र छोड़ दे। बस तू अपना पढ़ाई पे ध्यान दे, ठीक है? नहीं, अरे एक काम करिए, ले कुछ पैसे ले जा। पिताजी, तम पैसे रहने दो, पैसे हैं मेरे पे, इन्हें तम धर लो, तम अपना एक फोन ले लियो। मैं इतना परेशान हो जाऊं, थारा फोन मिलाऊं, थारा फोन नहीं मिलता। कैसी बात कर रहा है बेटा, ये फोन भी तो इन्हीं का है, जब चाहे जब फोन कर ले। मैं थोड़ा रेंज की थोड़ी प्रॉब्लम है, नहीं तो बाकी तुम भी रहे। एक काम कर, ये सारे पैसे रख ले, रख ले बेटा। पिताजी, तम समझे तो करो। नहीं, तू रख ले, फोन मेरा सब है, ये सब देख रहे। हाँ, ले जा। जा, चला जा, किशोर आ गया। चला, तुझे मैं ले जा। गाड़ी से बस में बिठाया हूँ। पर पिताजी, एक काम करियो, दवाई टाइम पे ले लियो, ठीक है ना? बेटा, यहाँ सब ठीक है, तू अपना ख्याल रखिए। चला। चलो ठीक है पिताजी, अपना ख्याल रखियो। जीता रहे बेटा। बेटा, फोन उनके चक्कर में मत पड़, तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख, बातें तो होती रहेंगी, मिलते तो रह में हैं। ठीक है जी। चला जा, देर हो जाएगी। ठीक है जी। ठीक, ठीक है। चल। आजकल के बालकों को तो फोन चाहिए, फोन पे बात चाहिए। अरे नहीं, वो बहुत सुद्धा बालक है, फिर भी अपने बाप से बात करने का तो सबका मन करे ही है। फिर भी आजकल कम बात हो तो ही ठीक है, पढ़ाई से ध्यान भंग होवा है। चलो ठीक है।